लड़त रहिथव दिन भर। का लड़ाई करे हे, नहीं करे छन बेटा, आप तो सीधा साधा बच्चा हो। ठीक। गौरी गौरा तो माड़ गे हो है। माड़ गे हो है, बढ़िया लगथे प्रसादी। हैप्पी दिवाली संगवारी हो। जय जोहार। दिवाली। तेरा बात तो कर दे वो, का बात हो? तो साफ सफाई पूरा चलत हे। ये देखो। हो गई? अभी होथे? हाँ। हैप्पी दिवाली। बिंदी ले लो, बिंदी ले लो, बिंदी ले लो, बिंदी ले लो। सामने आना देबो, इधर आना। एक ठक झोला बर लड़ाई होत हवे। दे। अच्छा, कोन जाही बाजार वाले? बाहर निकल, बाहर निकल। तो देखा संगवारी हो दे, अबे टुकना ल उठात हन, ले ना रे, ले ना रे, घुस रे रे, ले। चला। ऐसे करके। ये दादा रे, वजन हच रे, ज्यादा। गोभी के सब्जी बनाबो, गोभी आलू के आज भुंजिया दार म। ए दे भुक्खड़ ह। कति भाजी धोक लाए, भाजी भजिया बनावत हे, कभू नहीं खाएन भई, न बनाएन लाल भाजी। देखत हन आज टेस्ट। नहाए धाए धोए कोनो नहीं है। अंधियारा का बेसन म करके दे रात दे लाल भाजी ला। फूलगोभी लिही काटी से भाई दे। अउ डार। बेसन कम नहीं है। ओती तेल ठंडा होथे नहीं, गरम होथे। करिया हो गए हे करैया ह तेल म। राख म मंजाथे पैरा करके, तब बढ़िया चकचक ले रहिथे। अउ बेसन दो। तो एमा अउ बेसन डालत हे संगवारी हो, देख सकत हव। आगे वीडियो में देखू कैसे बनही ओला, बनही का भजिया एचकस बनही, बस ओला डाले बस। काय रे, मोला बलावत हे लइका ह। ए दे पूरा टुकना कस तो पाए हे एमा। अब आज एकरे पूजा होही दीपावली के दिन। ऐसे शुभ माने जाथे। झाड़ू ले जाथे, का जाथे, दूध हो हे तेने हावत हे। ये दे दूध हा उठ गिस हवय, मैं पोछा करत रहें, चघा के भुला गे रहें। अभी मोला पिए बर दे देथें। ये दे फल्ली लाए रहिस उबाल वाले, अतके बाँचे हे, मुसवा मन के बाँटा, ये दे कच्चा हे अभी तक ले दे। जा अक्षत ला बुला के लाबे देबू। ओ दे देख बर गे, दूध गिरे हे तेन ह। या गुपचुप घला लाए हे दे। तेन ला ओदे डाल दे हे, अभी नहीं होए ठीक से गरम। ये तो बड़े बड़े फुलही हे, दे इप्पी बना के अक्षत रिसाए हे। गुपचुप बना रहे हो? मम्मी, पापा गुपचुप बना रहे हो? तेरे को तो नहीं है ना पसंद? हैं? इसमें का एक और गुपचुप डाल रही हो? तेरे को पसंद है कि नहीं है देबू? हैं? तेरे को पसंद है गुपचुप? हाँ। अब भजिया, लाल भजिया? नहीं पसंद। हाँ, स्टार्ट। अब डाल, अब गरम हो गए होगा कस के। अच्छा, थोकन टाइम देथे प्रोसेसिंग होए बर। दे। कते कस ला डाली, तब वो बक बका दे। लाजवाब, वाह, लाजवाब। मैं नहीं आता का? अब आ गया। भर के। तो ये दे, मैं डाल दिए हूँ, ये देख, निकाले हूँ लाल भाजी के भजिया। अउ ये लइका मन बर नूडल्स, पानी गरम होत हे दे। अउ ये मोर हाथ हे, हाथ नहीं बनाते, डेरी हाथ में करत हूँ, अउ डाल दे। आप कैसे कहूँ नहीं बनाए, तो बाद में मिलत हन। अभी सुबह के टाइम में नाश्ता में बनत हे लाल भजिया, लाल भाजी के भजिया। आलू उलू ये दे बन के तैयार हो गई लाल भाजी की भजिया, चटनी सील में पीसे वाले। तो अभी के वीडियो यहीं पर रखत हन, मिलबो दोपहर से शाम तक के वीडियो में कल। दवाई छिंचत हे नींबू के पेड़ में, ये दे मैनी बैठे हे कइसे। देसी नींबू के पेड़ हे, कब फसल दिही, आसो के मा नहीं फरा, नहीं तो फर जाते, हमारा फर जाते इही समय में, धान मिसई में आ जाते हैं। या, वो निकलत नहीं है। बिगड़ गया का? देखा तो नया टेक्निक। बिहियो हर हो गए हेवय, एक ठक बस फरे हेवय बिही ह। रोज एक ठोक बस। सबके घर सज गे हेवय, हमर घर फूल उल नइ लाए हेवय। महू ले लेके हे नइ, मोर फूल ह भी हवय, रंगोली हे। धूप बहुत हेवय। अब ओत्ती टाइम हो गे। ए जगह बिला हेवय, मुसवा के बिला। ओती बर के ला छाबे रहेंव, वीडियो में डाले हवं। एमे बिला हे, एकदम नीचे म नइ दिखे। एला हटा के करही। कर पूछी बस दिखत हे, ओला धर के निकालही चिमटा उमटा म, ओही म निकालही। ए दे, एला हटाए हन, इही में रहिथे, मतलब इही में रहिथे, बलात हंव ओला निकाले बर। मुसवा ऊपर ले गिरिस हेवय, आधे तीरे तीर म पूरा मुसवा बिला रिहिस हेवय। एला सब ला छाबे हवं, छाब के फेर चूना म लिपे हवं, ओकर वीडियो नइ डाले हवं। हमर घर ले नवा सदस्य निकलत हे, तिहार वार। अब शीशी म भरही बता, दारू वाला शीशी। रात कन फटाका म फोड़ा। हाँ, नहीं घुस रहे हम, कहाँ घुस रहे? नहीं घुस रहे ना। अरे, नहीं घुस रहे। नहीं घुस रहे ना, बहुत छोटे हो। ओ दे हवय नरियर तेल वाले डब्बा, ओ दे। भाई, ये ढील दे। ढील दे। ए देबू! देबू! ओ दे चूहा लेके जात हे। चूहा। बड़े नाली में डालत हे लेके, नहीं मारत हे, आज तिहार हे त छोड़ दिस, नहीं तो ओला मारी डर रहितिस आज। चल दे हे। चाबी नहीं है? हाँ? चाबी नहीं दे? नहीं दे, का है? आजे तो आ रही से। अभी? मझनिया कन? तो वो मझनिया कन गए, उमन ताला उला बंद करके उसके टाइम आए रही जा। तब ना। देखो मम्मी, आप क्या लिख रही हो? शुभ दीपावली, दिवाली है। अच्छा गिरा, उधर दिखा तो दे, गिर गया। अच्छा। और गिरा नहीं, मैं तो हाथ तो सोचा। ये देखो। हैप्पी दीपावली। ये देखो, मैं बच गया। हाँ, सही।